तो इसन जितना भी रअदय एंग्है आयो बाबा भाई बहिन, अदिन सौंसे जिया ती जय धर्मेस नने। और जितना भी एंग्है बाबा भाई बहिन संगे बरचकन, छोटे गुना भजन पाड़ो, फेमस से दंडी गने साथ से। तो डंडी गने साथ चिके और डंडी एन्दरा बई अदिन मेनके कि धर्मेस बरआ गे एकासे रूप नन्दस, एका रूप नू बरदस, एका रूप ती धर्मेस तइदस, नम्है बाबा भाई बहिन। जय धर्मेस। नीनिम आयो धर्मे नीनिम बंगा आयो। नीनिम आयो धर्मे नीनिम बंगा आयो। नीनिम एंग्है भाई बहिन। तो सचमुच नू हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, तो धर्मेस तान स्वयं बरआ पेंदर। अन्नु धरम अगुवाई, चाहे आयो बाबा भाई बहिन रूपे तान बरआ पेंदर तो धर्मेस तइदर। तो जिगरी ता बाबासिन एन कई हूँ मा ईरकी चिआ, ना पद्दन ना आलासिन, ना एंग्है तरसी नगर सदस्य मला मचका। आरिन हूँ एन अरखी झरा हड़ेन जमा चिने बेडके मा कालिया। लेकिन एन जब ई धरती नू अम्बरकेन काला बिद्दियन, काला गे लक्की चिआ। एंग्है तो ई धरती नू एन इजा बल्लालिया, नायका बल्लालिया, एंगन धरार के बिजतालिया, रोम बचे ले फिर खतरा कालिया। अब आ लेखा बेड़ा नू एंगन तो धर्मेस, एंग्है फुलसे बाबासे और रमसे तरसी लायन और रमसे बाबासे धरम अगुवाइन एंगा गे तो भाई बहिन रूप प्रवेश मनर की बरचर। इसन गा कमी रअदत, इदी ती हूँ बग्गे रहचर एंग्है चाली नू बिनती प्रार्थना नंजीरियर। एन तो मा चोचा। होले रायपुर हुआ गे लग्गियर, हुआ गे मनालियर, होले बाचर की ई इजा नू ओक्का पोल्ला लगी, ई डंगरा बछरो, ई खटी तमारा, लसड़ा रगे केरे दी बई बस उज्जा लगी, इदिन चाला आयो उठाबो, चाला आयो ही शक्ति नेरो, एन्ने लेखा बाचर। तो हे एंग्है बाबा भाई बहिन, लेकिन आयो बाबा कभो गवा बरचकचर, उंगुल बाबस एन्नेम कुदना लेखा बरचकचर, एंग्है चालिन बस्ती रुकचर, आरुन एंग्है आसिस दुआ मनी की चका एन्दरा। लेकिन बाबा गार बरचर, तनिक गोहरारचर होले एंग्है मइय्याँ आयो प्रवेश मंजा केरा, एन तो पूरा एड़पा किंदरारा हुच्चन। अउ 2-3 दिन चो ओक्का पोल्ला लियर। तो एन्ने लेखा धर्मेस बरदस, नेखाम रूप ती हूँ बरदस। तो ई एंग्है बाबा भाई बहिन, इन्ना मा बरचकचर, होले तनी धरती नू हूँ मा रओन दने। तो इन्ना ई एंग्है भाई बहिन ही अगुवाई ती इन्ना कोड़ा कोड़ा इन्ना कुद्दा गे लगी रई। और अक्कुन 12-13 साल मंजा केरा, आयो ही आशीष दुआ ती, इन्ना गूटी एंगा दवाई नू बीरे कुछ मला लग्गा। इन्ना आयो ही दुआ धरम ती इन्ना दव लेखेन समाज नू समाज मदद नना गे लग्गा दव। तो हे भाई बहिन यो, इन्नम लेखा एसानी प्रार्थना सभा मनो, चाहे एसानी मीटिंग मनो, चाहे सरना टोंका नू इन्द्रिम मनो, होले दव लेखा किजके। और धर्मेस तो नेखाम रूप ती हूँ बरदस। ई छोटे छोटे बाबू बग्गे किंद्रा रअनर, इदी रूप ती हूँ बरआ सकादस। तो ई अमके सोचआ कि हूँ एंगा गे काम मा चिओस, एंग्है काम जोगे आलस मलकस। एन्ने बअर की नीम कैर कुचर कभी अमके नना। उन्दुल मल उन्दुल धर्मेस स्वयं भगवान सेंदरा प्रवेश मनर की आरिन तइदस इदस। तो हे एंग्है बाबा भाई बहिन, जितना भी चाला सेवा ननादत, आद जितना भी ई धरती नू स्वर्ग राज नू उज्जालदत। नम्है जितना इसन उक्कदत, नाम स्वर्ग राज नू उक्कदत। अउर ने चाला मा कानय, चाला ही निंदा सिकाइत नन्नय, कैर कुचर नन्नय, आर ही उज्जन रही के नरक हिके। नम्है स्वर्ग राज इदिम हिके। तो हे एंग्है बाबा भाई बहिन यो, दव लेखा सेवा पूजा ननके, दव लेखा एड़पा पल्लिन साफ सुथरा ननके, चूल्हा चौका, अउर नम्है बेटी बेटन दव लेखा सिखाबाके। अउर कभी भी अमके बआ के एन चाला सेवा नना कएन, अउर एंगा गे नड़ी चेंप रई एन्ने, नड़ी चेंप धरी, एंग्है ख़द्द कत्थन मा मेन्नय। तो आ धर्मेस ही आयो ही देन हिके, इकला नमन धरती नू जनम चिच्चा, अउलम दुख अउ सुख लिखचकी रई। दुख अउ सुख नम्है भाई हिके। ई धरती नू रअना भर नमा गे बरओ, दुख बरओ, नड़ी चेंप बरओ, अदिन हूँ नमा गे आलेन दुसी नन्ना मल्ला। धर्मेस गुसन बअना रई, हे धर्मे, एंग्है गे नड़ी चेंप रई, बथा पीरा रई, मौसम अनुसार तइका दे हुई, एकासे मौसम चेंज मनो ने एंग्है बथा पीरा का नड़ी चेंप हटो, एन्ने लेखा नमा गे सोचना। नेकन हूँ कि आद एन्ने नंजा का आद एन्ने बाचा, एन्ने कभी अमके बआ गजे। अउर बाचका ती, बअना ती पहले सोचके कि ई जगह नू बअना लायक रई कि मल्ला, ई नलखन ननेन कि मा ननेन। एन्ने लेखा। अउर नम्है समाज तय नीकिम भी, एंग्है समाज तय बेकार रअनर एन्ने कभी अमके सोचा। समाज संगेम दुनिया जुड़की रई। नाम कुँड़ुख़ समाज नू जनम होचकत नम्है समाज महान हिके। एंग्है समाज ता आलर एन्ने, अन्ने कभी मा बअना रई। नम्है समाज बहुत अच्छा रई। एन्ने लेखा। अउर धर्म एन्दरा सिखाबी, प्रेम सिखाबी। उर्मी आलर संगे प्यार ननी, उर्मी आलर संगे प्यार खट्टे, एन्ने लेखा धर्म रई, एका धर्म हूँ विरोधी मा नना गे बई। तो हे एंग्है बाबा भाई बहिन, ओन्टा पिटुन नू कुनुक रअदत। तो इसन बढ़िया बढ़िया कत्था तेंगोर, आयो बाबा दिम होअर की कालके। अउर नेखाम गने हूँ, कैर कुचर अमके नना, अनका कत्थन अमके किर्ता गजे। अगर आलेन किर्ताना ती मुन्ध हूँ जिया नू दुख हूँ लग्गो, धर्मेस गुसन गोहरार के, हे धर्मे, निंग्है डहरे कालो बारी, एंगा गे संकट मना लगी, एंगन तो चिड़गालनर की बड़गालनर, की लड़ाई झगड़ा के एन्ने नीनिम तरकुटी ननोय, एंगा गे सहन शक्ति चिआ, एन्ने लेखा धर्मेस गुसन गोहरार आयन। तो धर्मेस जरूर सहन शक्ति चिअदस। तो हे एंग्है बाबा भाई बहिनियो, दव लेखा उर्मी आलय संगे संगे सन्ने खोरसन दव लेखा कालके। तो इरुम बार की एंग्है समाप्त नने टाइम हूँ मल्ला की का। दव दव बाचन होले जिया नू उके, अउ मा दव बाचन होले ओथुरके चिके जिया ती। उर्मी आलयन सबसे जिया ती जय धर्मे। जय धर्मेस। बहुत बहुत अच्छा अच्छा कत्थन तिंगिया और जय धर्मे, और उनका छुट्टी होना चाहिए। कि अगर एरना रई, अगर बेद्दना रई, नीन बआ आयो बाबन एरा। अगर एरना रई, अगर बेद्दना रई, नीन बआ आयो बाबन एरा। भगवान से तो ने हमन लइरका विश्वास ही नंदन। नम्है एड़पा नू सास ससुर अयंग बंगन गा नाम अम्बर की नन्ना गुसन बरदत, नन्ना ही अयंग बंगन, अयंग बंग कमआ गे, लेकिन सास ससुरन हूँ दव लेखा ननके, आरिन नम्है आयो बाबा, भगवान दो ने हूँ मल्ला ईरका। तो उर्मी आलर इन्दुम आकी सौंसे जिया ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय।